चमगादड़ से लेके इंसान तक फैलल घातक वायरस के बाद होखे तक खाली कोरोना के नाम नइखे, निपाह वायरस भी एही में शामिल बा। 21 जुलाई 2024 के केरल में एगो 14 साल के लड़का के निपाह वायरस से मौत हो गई रहे, जवना के चलते केरल के स्वास्थ्य मंत्री पूरा राज्य में हाई अलर्ट जारी कर देले। निपाह वायरस एगो जूनोटिक वायरस हवे, मने की चमगादड़ भा सुअर नियर जानवर से मनुष्य में फैल जाला। निपाह वायरस पहली बेर मलेशिया में सुअर पालक लोग में 1999 में देखल गयल। एकरे बाद सिंगापुर, बांग्लादेश आ भारत में केस लौके लागल। निपाह वायरस संक्रमित जानवर सब के सीधा संपर्क, चमगादड़ से दूषित फल सब के सेवन भा संक्रमित व्यक्ति के सीधा संपर्क के माध्यम से फैल जाला। निपाह वायरस के पहचान करे खातिर निम्नलिखित संकेत आ लक्षणन पर नजर राखल जरूरी बा। शुरू में बुखार, सिरदर्द, गला में खराश, मांसपेशी में दर्द, उल्टी जैसन लक्षण दिखाई देवेला। एकरा बाद चक्कर आवे, नींद आवे, चाहे ध्यान केंद्रित करे में दिक्कत जैसन लक्षण दिखाई देवे लागेला। गंभीर मामला में 24 से 48 घंटा के भीतर निमोनिया, तीव्र सांस के परेशानी, मस्तिष्क शोथ भा दिमाग में सूजन आ कोमा के ओर ले जाए वाला दौरा जैसन लक्षण दिखाई पड़ सकेला। निपाह वायरस के ऊष्मायन अवधि 4 से 14 दिन के होला। आए वायरस के परीक्षण RT-PCR, रियल टाइम पॉलिमरेज चेन रिएक्शन भा एलिसा, एंजाइम लिंक्ड इम्यूनोसॉर्बेंट एसे के साथ शरीर के तरल पदार्थ के इस्तेमाल से कइल जाला। फिलहाल निपाह वायरस के कवनो इलाज भा टीका नहीं खे। WHO के रिसर्च एंड डेवलपमेंट ब्लूप्रिंट में निपाह वायरस के प्राथमिकता वाला बीमारी के रूप में चिन्हित कइल गइल बा। गंभीर मामला में गहन सहायक देखभाल के जरूरत पड़ सकेला। निपाह वायरस से बचाव खातिर सुअर के फार्म्स के साफ सफाई आ कीटाणुरहित कइल जरूरी बा। साथ ही साबुन पानी से हाथ धोवल आ संक्रमित जानवरन के आवाजाही रोके से एकरा के रोके में मदद मिल सकेला। अगर रौरा सभे के ई वीडियो पसंद आयल त हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करें।